सुधानी। ले आदि सैया जी नथुनिया बेच के सुधानी। Music by Tinku Tufan। सुधानी। ले आदि सैया जी नथुनिया बेच के सुधानी। लॉकडाउन से राउर छूट गइल नौकरी, एक पाई घर में राहत नइखे नौकरी। लॉकडाउन से राउर छूट गइल नौकरी, एक पाई घर में राहत नइखे नौकरी। मुखिया जी से मुखिया लेली घर ही चाउर कुटनी। ले आदि राजा जी नथुनिया बेच के सुधानी। ले आदि